हाली हाली बना दे। बतावा पाहुन जी आइल बनी पहले हमार रसोई बटुए ना इतना सुगर मछली बना के खियाई न कि नामे ले ये से तो सब सीख साख के आइल बनी निमन से फेट लेनी बस मन आवा तनी न कि निमन बन जाओ पाहुन जी हमार नामे ले तरन में कहला कि एक दिन खाना बड़ी बखाना रहेला माई रे माई तो पानी बटे कुछ कहो लेकिन मछली अगर मन से बना दे तो इतना सुगर लगेला कि का बतावे के हमार भौजी हमार माई कितना सुगर मछली बनावे ली जा वो कहीं से तो सीखल बानी माई यही से न हो छोलनी ले मार मार के कहे कि तोरा सीखे के बा सीख ऐसे कर हौसे कर हम ओकर बतिया ना मनत रही आज ने बुझा तटे के सीख ले में त कितना गम बानी ना तो एगो हमार दीदिया गोरिया ससुरा में हां कि फोन क के वीडियो कॉल पर जाने के माई कैसे होला ये दीदिया कैसे होखेला ये भौजी कैसे होखेला मार पूछत रहे तो पदे मां तो हाथ तो जर जाई अरे माई पाहुन को हम कितना देर पहले बाड़ी जब ले बनल ना झटमनी बना के मम्मी जी कन्या कन्या खूब अरे ओ हो महाराज पाहुन जी बे महाराज वो काम बिगाड़ते तनी ई कारोबार कर लगनी हैं हटी हटी तो हटी तो हटी तो हटी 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 पाहुन जी उड़त रौरा चूल्हे में का करे खते आ गई नहीं ए भाभी लेके आवत नहीं हम जानत नहीं पाहुन जी करवला भूख लागल बटुए वो बात नहीं के लेकिन लेट हो अच्छा ई बताई महंगा चीज होके आ कुकुर बिलार खा जाओ त निक लागी हैं कोनो माने कि आलू आ गोभी के तरकारी ना नु होगी खइलो त फेंक दला नाद में पाहुन जी फेंके खातिर थोड़ा नहीं कि बोलत इतना प्यार से बनाओ तने रख खातिर खाए खातिर ठीक बा ना कह दे बहुत बढ़िया बात बा लेकिन मछली हम बनाई अपना सब कोई के अपना अपना सास के अपना भौजाई के जब मुंह में जाई तो कहें कि हां पाहुन कैसन मछली बनैले बा पाहुन जी का कहत ने रौरा जी के दामाद हने रौरा ई सब करब त निक लागे के कहत मैं दामाद माने वो एथी से बा रिश्ता से दामाद बा लेकिन हम एगो मतारी के बेटा है ये आगम के पाहुन जी हम मानता विचार बहुत बढ़िया बाटे लेकिन हमार आज पहले रसोई बट सोचनी हम रौरा के बढ़िया से बना के खियाई तो हो रसोई बता दू रसन डाल के पूरा कर देनी नु दू को पीस डाल देनु अब रवा पाहुन जी मम्मी जी हमरा के बोले लगा मम्मी जी कने कने पाहुन जी कहे तू अपना हाथ से खाना बनावा और रौरा कहता नहीं कि मम्मी जी काहे बोली है हैं देखें मछली के आ मुर्गा के खस्सी के मीट के स्पेशलिस्ट हैं लोग हमरा हलवाई भले दोसर जात हैं तक लेकिन हलवाई एक वाला है हलवाई आ सटा लिखे के बा निमन बटुएरा वाला का कहला स्पेशल हनी सब बनावे खातिर त लेकिन ससुरारी में सब अच्छा ना लगला दामाद के बढ़िया से रौरा हमरा खातिर भगवान समान बानी सेवा सत्कार कर हमनी के फर्ज बटुए ये सोचत होई नो बहुत नीच बुद्धि के होई अब जा ससुराली में खाता खा अब बोतल के हगे जा तो काय के तेल बहरे सब का कहत नहीं पाउन छी ससुराली में बात तो कुछ तनी सास ससुर के तनी टहल टिकोरा करो खाए आइल हमरा तो ना टहल टिकोरा करब ना काम धाम करब नु त जाने के हमरा देखो कुलाए लागी बीमार पड़े पाउन जी करे के चाहे लेकिन आज मत करे आज हमरा खाना बना लेवे दे ओकरा बाद रहुगा ना नु बुझाई महाराज पाउन जी जोरल को तनी के चलो खोला ढेर मत की मतलब लबाइल बानी रौरू उड़ी जी पाउन जी भी बोल नहीं खे ना उड़ी हटी रहुगा हटी रौरे करम तो भाई एकदम निश्चिंत रही आ तब देखी मछली कैसे बमा के जब बने नु जब चूसम मुड़ा त चसर चसर करी घबराई मत करी हम लेके आवत तनी मसाला पीसनी मसाला तो ले जाके ना ओ मडाली पाउन जी कांच पाकल हो जाई ना रहे दी जूठो के लबलबाइल बने रहनी और मसाला पीसी का को मिक्सर में ना सिल पर पीसी या सिल के तब बनातन तब खात रहम एकदम ठीक बटे जाई जानता रे कि माने पाहू जी माने परोपकार करता है अरे हम तो माने कि दू पीस बगली में धरी आने लेल बानी महुआनी पी के तन डर होखी माने पाहू ने जाता ना सुपातर बने के जब ससुराली में के काम करी हेती करी हैं काम करे तो ढेर काम बाटे बाल्टी में पानी चलावा बर्तन में जो कमा कहानी के हो मेन बाकी हमें माल नु बा धर हम लपेट में भूजा में लेके चल दे गिनत रहल सास मतारी है हमार तर खो ये सास ही हां त भीतर भीतर नाकुर नाकुर कर रहली से लेकिन हम समझा के कबे से देखो तनी बका बका ले बैठ के चाची कहां गई अरे चाची तो गोली मसाला पीसे तो तू बनावता माने का है माने हमारा हाथ में गु का लागल बाकी माने महकी बनाए ई का जने का कहलन मछड़ी छुअतरन मछड़ी छुअतरन जो ठीक है तो का करी एक गिलास ठंडा पानी लेके आओ हमरा के कबे से मछली तारतन ठंडा तो पानी ले आइबे करम पहले जा तो नहीं आजी ले कहे नु कि
अरे दादा जो जा कह दे जा चाची क्या कहते कहता नहीं डर थोड़ी ना बे, जब नु मच्छी छिलाई नु तब डर लागे, ठीक बा नु। मैं पण बाबू काम और बने के मो छिलोई बे हो जन बिया लौंगी मिर्चा बिया सुना जई है जब ससुरा में तो डोली में सलाई लेके जई ह मार दिया कि मैं बमक जा दुल्हा आ कहां सही थे देखो कितना तेज भी है हमरा सिखा दे फूफा कहती है जी बैठ के जी बेका बात देता है जल्दी जल्दी कर ना छिलत न आ तो जल्दी जल्दी करवावे के नु बा जानते बड़ू पाहुन आइल बनी नहीं खुजा ना तो भूखा जनी तनिए मनी में कौन बुझाता कि पाहुन पहिला बनाइल बना आधा घंटा लेट ना खा सकी ना वहां के तो रोज वहीं जाए के भाई जाए अरे रोज आए को तो कतनो धी दामाद होके जना लू आ कन्या हो कन्या बोली अरे हऊ होकर माई कतरे घिवा के पैसा कितना भइल बा हो 900 भाई रहे हां तने में 400 दिया गल अभी 500 रुपया देवे के बते ओई खातिर कहते तोरने लोग के सामान दे देला पे ना मारो ऐठ के बोलत रहे तोरने लोग के सामान दे देला पे नु 9-13 क दे बुझा देवे के ना बुझाला लेवे के बुझाला देवे के ना बुझाला मारो ऐठत रहे कने ले यही ली उनकर रहनिया पर हमर दिमाग लहकेला माने हमनी से मांगे ली ऐचा पैसा कोनो चीज तो साल भर पर दिहन 6 महीना पर दिहन आ अपना के आपन कोई ना न देखेला आपन कोई ना न देखेला तो हम का करतनी बुझाइल माने गांव छोड़ के भागत का आदमी कि घर द्वार छोड़ के भागत आज न कल दिएबे न करी उनकर ज्यादा बबुआ डाली न पैसा बा तो दे दिह हम कहले बानी जी कि उडालियन पैसा तो दे देम रौरा के तो झूठो के नौरा ले रहन दे तड़ी आवत रही मैं तो जानते को यही से कोनो सामान ना लेबे के मन करला हो तनी मिनट करे मचो प्याज काटत जाने खेलो को कहां घुमत रे माई कहां तू गई रहली ह कहां गई रहनी इहो फूफा रे मछली न बनावत फूफा फूफा मछली बनातन उहे नु बनावतिया रे छोटकी न बनावतिया मैं तो हां पूछत नहीं वो जा कहां बड़ी फूफा न बनावत रन आई हो दैया उ अरे उन धो के लेके गोइला ये बनाए खातिर चूल्हा भी हम देखनी अपना आँखी ले आ तू कइल कानून माने हमारा के फूट गइल बा ना कि दू गो लौकत के अजी समझाई ना उनकरा के उनकर क्षुद्र बुद्धि ना छूटी आए उनका के हटा देले बा उन बुझाता अपने बनावत न जे बैठ के केहू आई ये देखी त का कही आई हो भगवान गाँव का का जन महला, क्वेश्चन हंसबे न पाहुन करी। बानी तब का आ कोनेवा का भी रुकत जातन उ करो के बोलतनी ओकर हटे के चाहिए हो जले हां अब हटौले वन तबे न हटल होई अपना मन से थोड़े ना हटल होई काले उ हमरा के परसों दिन औरत के खन कहत मुर्गा भुजत रही त ए भाभी रोरा हटी हम बना देतनी कनिका जी निमन लागी रोरा के जे खाना बनाईब का जन वहां के काहे ऐसे कोरी ना हो कोनी हमर त इहे ना बुझाला रुक जा हमरा के जाय दत रहे दिन पियाजिया के औरी रहे दा छमखई बनू है लहसुन छिला हम आवतनी करे पूछ के बोला मो करे के अरे तो तोरा ना कहे के ह के हट जा हम का कही रे हमारे का तो कहतन कि जइबे बिया होई तो डोलिए में आग लगा देबे हां ऐसे कहलहन तब का तो बोलली से ना कुछ अभी यही न कहलू बढ़ के ना बोलल जाला अरे तो एकर मतलब इहे हटे हित ना तो बनन तो हित ना तो जैसन बोलिहन ना आग लगा देबू कर काहे न कहली तार बहिनिया नहीं खिसन आग लगैले देखिए ना कब मार के उनकर चंडूला फोड़ देम जान जाई ना रे कुल मत करिए पागल है इस ये कुल करबो ऐसन कुल हमारा के ना बोलो जाए दे बड़ जेठवा जातन दुगो तारल खाए जो खो इनकरा के लागेला हमारा न कि इनका गांव में मीट मछली ना बनेला तबे न वैसे खाई रहेलन बुझाला कोनो चीज बनेला ना चूहानी तर घुस जालन ये कौन चाल हटे हो दामाद के अस्थिर बैठे के चाहिए कि जब बनी तब दी कन्या कन्या हाँ मम्मी जी हने निकलत हो का मम्मी जी दम तू बेलुरे बाड़ू का हो बोला पे तो कहबू तो बुढ़िया बोलतिया मम्मी जी ई बता तारा के मछली कहाइला कब बनाए के तो पाहुन के कहाइला मम्मी जी हम पाहुन जी के ना कहनी रो रे बाते हम तो खुद हमरा नहीं के पूछत कि वहां कैसे काहे करतनी आके चूल्हा पर बैठ हुनी मतलब लब लब करतनी कहतनी कि भाभी जी रौरा रहे देम अपने हाथ से बना देतानी हम मानो कन्या के मम्मी जी हमरा के बोले लगम तो कहतनी कि ना हम बनावतनी एक पीस में बनाने बड़ी नीमन बने रौरा जाए कबे सुबिया देनी हम तुझे राव तो ना रही मम्मी जी उहे को बिया के हमरा के जी भेज दे तारा अपनो से समझे के चाहिए नया नोहर बानी गांव घर में के आदमी देखली कोई आइए जाए तो कही तो नया नोहर कनिया उतरल बिया आ ओकरा के कहत बनावत के तो चाहिए तो उ बनावत दामाद बनावत निमन लोग कही
बताओ ना, तोहरो के 4 गो आदमी गरियाई आ 4 गो हमरो के गरियाई। तोरे बताई तो मैं हमार कौन गलती बाटे, हम तो खुद घर में नया नया बने, जैसे कही वैसे ही नु रह मम्मी जी। तोरा कहनी कि बना दे, हम जाके तो बनावते ही रहे, लेकिन पाहुन जी आके कहतनी कि ना हम बनाई हम बनाई हम बनाई। ई दामाद ले तो दम हम मम्मियो जी हमरा हाथ से खाई ना, वहाँ के हमार हाथ के मछली बहुत पसंद है, एक बार खा के देखम ना, खा के देखम ना। ये सब मम्मी जी हम छोड़ देनी है, ना ज्यादा बोलनी है कि घर के पाहुन बावन दामाद बावन तो अच्छा ना लगे। ई तो दामाद हमरा का और तार के रखले बड़ुए। तू नहीं खो जाना, तू कैसन हन पेट खातिर कुछो उ कर सकेलन, कह दिनु त तू हमरा कहि अरे इथी करे के बा, कूड़ा करकट फेंके के बउआ, तारा के रसा भात दे देम तो रसो भात आप कर दिहन। वैसन छुदूर आदमी हन। अभी तू नहीं को जान, तुमका मुर्गा मछली कबो पेट ना भरेला आ ना उनका संतोष होला, जान जाइयो वैसन आदमी हन। आ तू आगुल एको मुर्गा मछली बची, एको ना बची। देखिए वो जे खा जाइयो बतावेला नु के ऐसन बात बाटे, हमरा के पता पाहुन जी कैसे खा जे, हमरा के तो बनावे के कहनी है। बनाए के चढ़ले चूल्हे पे कुल गायब हो जाला, मुर्गा भूजते भूजते गायब हो जाला। अभी तू नहीं खो जाना त क्या कहता नी जी? हां ए मम्मी जी हम तो सुनले बानी कि मेहरारू छुदूर होली सन, मर्दाना कब से छुदूर होखेला बन जो खाए पिए के मामला में। ओ छुदूर से महा छुदूर हड़न। अभी तू उनका के का जाना तड़ू, जैसन उ बाड़ा नु वैसा केहू ना होई आदमी, जानलू। उ हमर दामाद हड़न त काम इथि नहीं के करत। मम्मी जी जाना हमरा लो। बता रहे, आइंदा से हम ख्याल रखम इस सब बात के, तोरा बता देवे के चाहिए ना कि ना आइम पाहुन जी त ऐसे मत करे वैसे मत करे, वहां का आदत है। जाके देखो तो, जाके देखो, जाके देखो हटावा बनावा जाइबू। के भगा देनी है वहां के। जा हम कहत नहीं जाके देखो, अगर खा जे नु तो मुंह माराई होई तो तू ही जनी ह आ तू ही जवाब दी। बताइले थोड़ी ना कि मुंह मराई हो कि वो बता देवे के चाहिए ना, हमरा का पता बा। हम का जानी तो आके बढ़ जाई चूल्हा भी, तू हट जेबू। कम से कम बनावत न तो जे तारा बैठल रहे के चाहिए, तो हु लाजे ले जे खइहन ना। और बताई हमरा का पता भाई घर के व्यवहार के कैसन बा कैसन नहीं खे, और हमरा के झूठो को न बोलता नहीं, रुकी देखता नहीं। रुके देखतनी बाप हो बापू का जरा छनाइल बाकी नहीं के छनाइल, खइलन कि का कइलन, बचबो करी कि ना बचबो करी कौनो नहीं। हमारा घर के इज्जत अब ना बची, इज्जत चलिए जाए। ये तो बा ससुराली में खाना बनैला के फायदा घिंचा ना। ये हमर साथ तार खाता नहीं, हम तार मार। बतावा तो ई का करतन जी? आ ई का करतनी? बताइए, मैं खाना झूठ कर देनी जी। रोना नहीं के मालूम कि घर में बड़ो जेठ आदमी बाटे। तो का नीमक चिकत रहे हम, नीमक कर डालले बाकी ना। मैं चूल्हे तो नीमक चिखल जाला, यही से काम करके हटा देनी है तेरे के छोटकी के। हे ना महाराज, भाभी जी का रहुआ बात कर देनी है। हमार खाए तो शुद्ध हो गई, और तिथि जब पहलका आहार घर के खा लेवे तो समझी कि अब वो से बढ़ के क्या बात, हम अतिथि नु बनी पाहुन दमाद बाई तो माने अतिथि नु बनी हम। रौरा कहे के नहीं खे, हटी जल्दी चूल्ही तर ले। हे महाराज बना ले दिलो बिगाड़ दम काम छोड़िए पे माने ओई हाथे खाई ओई हाथे बनाई। ई कुल रहन चल निमन बैठे, रौरा बुझे के चाहिए कि हम ही तई न तई मैल बन ससुरारी मैल बन ऐसे ही रहल जाला। तो सबके घर के ये चल हका जी। महाराज कैसे माने एक पीस मछली खाती मांगे रहो हाथ में ठीक कर बनी तब मांग के खाई, उहो बनावत रहले तो कहले रहती कि हां जी भाभी दुगो हमरा के दी खाई, तो ओकरा के हटा देनी चूल्ही तर ले, अपने बनावत नहीं खात नहीं बनावत नहीं खात नहीं। रौरा कहे के मतलब ये माने बनावे खाए खाती बनावत नहीं। हां तब का महाराज रहो काम के इंसल्टी रहो कोइले बनी रो सबके घर में ना बनेला का कबो। ए महाराज बोला हम जाता नहीं, हम उठ के हम हाथ ना बेजती ना सब हई का बा खसी के मीट बनला हमारे घरे, खसी के मीट माने हमनी के मरद नहीं खन जाऊ ना जालन जा ससुरारी में, ऐसे करलन जा। हां दारू पिया के तुम उतार दे रहे भैया जी के, दारू पिया के उतार दे रहे। रो देखे गई रही का, देखे गई रही कि रो ले कहले रहन कि दारू पी के मुतले रहन का है माने हम ही मैं खर्चा कर कमी ना जानो। हां तो जैसन रो बानी वैसे ना बुद्धि सिखाइम दूसरों के, रो संग रही जे उ बिगड़ जाई। जतरे खराब कर देनी हम का कहियो। हटी जल हटी है ना हटी। ए पांच रुपया सही के खातिर सच्ची करवा एक नंबर का छुदुर बानी जी। रघु माजवा बतिया बोलते हैं हम छुदुर कहां से बनी, छुदुर बनी हम ना दामाद की सब लूर रहना निकलेला। आ तू कतना निमन बारे कि कहलन तो हट गइली सा। दीदी जी हमरा घर वो तो बताइले थोड़ ना रह जा कि यहां को ऐसा ऐसा बानी, बताइते जा तब नु माने कोई सब बानी ना रोज में का नटम कोइले बानी हमरा से तू जाते नहीं के दिया तो हमरे बतिया पहले तोरा गलती करत नहीं कि चूल्ही तर बैठ जतनी,
बताइए हमने के दूध को बानी जो घर में और औरे जे खाना बनाईम त के गांव टोला महला आई त का कही देखी त काय मैंने समझी कहाँ है कि समझी के देख के हम पाहुनी घर के दामाद हनी रौरा समझ रही ना दामाद का मैंने मुँह रख रहेला दामाद चूहानी में खाला दोसर दामाद रही तो कराही अथी ना करी लेकिन हम अपना सहसील बानी थेथर बानी रौरा थेथर रौरे ते आतना निमन बानी बुझाइल ना निमन बानी जी रौरा नियन कोई होई ए बड़ा चूल्हे में आगो नी रौरा इसको बुझाइल जी तो नहीं की करने हुआ का कही का मम्मी जी आय रू अपना बेटा कैसे बोलता नहीं बेटा के ए पाहुन जी देखी है कैसे तो काला शाम के पूजा ना होखेला गुण के पूजा रौरा गुण नु आता ना खराब भरल बनु का कह के पेट खातिर नु केहू के दुआरे दलाने गोरले रहत हां माने चाम के पूजा ना गुण के पूजा होला हाँ। जब बियाहवा करे तो चाम देख के लोग बियाह करने को लगो लेके करिया बाकी बोलबा लइका गोर बाकी करिया बोगे वो गन्ना बुझात रहे बोले में तोरा लाजे नहीं खे तन कियो इधर जाई तन के लाज शरम नहीं खे अरे भाई से काई सुना त मार महाराज हमारे तो एकदम लुलु को सस्ता अबे ये कुल करे कोई तई जाई मत न तरहन से रहे कोई ताइब ई त हमारे के अभी ये डोली उजाला कर डोली में आग लगा होता है इनका पता हमें तू तो बोलबे मत कर तू तो बोलबे मत कर ओले का लागी रहू का लागी का लागी? बताई ना बेटी नु लगी जी बराबर भी यार रौरा करके हमार कहले बनी नौटंकी बोलले बनी का उल्टा पुल्टा का है माने हमको तुम बापे और रौरा के कुछ कर याद तो कहनु तो हते चुकी लइके कर यावत ये बोलत या हां तो उन्हें काय फूफा दली करे हवा का तो माने हचुक बिया दली तो हमरा कही ऐसे कल जाके पूजा बुच्ची के घर दाल भात खा के आई रही कजी महाराज जल्दी जब मछली खाई जाए हट महाराज बेजे तो कधरी में जावना के जाना तारा के केहू बोलाओ तो नहीं से आ एगो बारी हिनकर दस नहीं के उठ के चल देली लब देखी तोरो दही के आराम चाही कहिया तो का जानती है जाने के जे कोनो नियम हम के ऐसे हम चल गई नहीं नियम उम होई बनाओ है जाके बैठ के बनाओ अरे उरे में गलती नहीं खे कि 2 या 4 दिन पर बोलावले रहतनी हम माने ई बताओ दही दमाद हो आ जात न अपना मन त हम भगा दी का जरूरत बाटे का जरूरत बटे हित जैसन आवेलन एकदम घर जाइए ना बन के रहेला कतन उनका के कुकुर लेके डंटो लेके भगाइबु नु त उ आइबे करी वो ऐसन हड़ छोड़िया घाटी जरूरत है हटी बनावे दी बनावा जा जल्दी जल्दी करा जा ओना पूरा हो दी जा हम बना के तो जाए हाँ अब की बारी ना फिर छोड़ दिया कि अब की बार जौनो बताओ साफ कर दिया अब मत छोड़ियो निमन से बनाइयो खाना का काम में पड़े जाए के बटे एक मसाला लेके आओ तनी पीस धइले बानी ठीक बा जो जल्दी लेके आ के मारो की होलसन वो जब धंधा बटे हो चढ़ाइले बारी तब नु दामाद के हमनी के नहीं खन जा कब जालन जल्दी ससुरारी इनकर रहन तन के हमरा पसंद ना आवेला जीवे जर जाला लेकिन का कर मजबूरी में बोली ना हम